देखते देखत 9 बरिस बीत गई। कतना कमी खलतिया शाहपुर के विशेश्वर ओझा जी। जब तक पार्टी उनका बच्चा के सिंबल ना दी तब तक खलते यदि वो मंच के संचालन करे वाला हमनी उस आदमी के जरूर बोलौले रही हड़हड़ा के पूछती है जवाब कहिया जगल की सुतले बड़ो हई लोग जागल माई लोग देख लो अब भाइयों लोग जागल बैठे ये उपास से तड़पा लोग अभी हमनी के मौजूद बनी जा शाहपुर के हरि नारायण उच्च विद्यालय के खेल मैदान में या स्वर्गीय विशेश्वर ओझा जी के 9वीं पुण्यतिथि सह श्रद्धांजलि सभा के आयोजन भइल बा। कुछ लोग आइल बा वहाँ सबसे जाने के प्रयास करब जा आज के जौन कार्यक्रम रहला बा एकरा बारे में कुछ जानकारी दी। ये कार्यक्रम के तो शुरू से रहो देखते बनी हम कोनो ज्यादा जानकारी तो ना दे बाकी हम मानी 9 बजे से ही जा बहुत भीड़ काफी रहा पुरुष के अपेक्षा औरत लोग ज्यादा भीड़ लगौले रहा। एक बाद प्रदेश के मंत्री लोग भी आई रहा नेतागण भी आई रहे सेंटर के नेता लोग भी आई रहा और कुछ जानल चाहते हैं तो देखते देखत 9 बरिस बीत गई। कतना कमी खलतिया शाहपुर के विशेश्वर ओझा जी। जब तक पार्टी उनका बच्चा के सिंबल ना दी तब तक खलते रही इनमें कोनो दूर है नहीं है। जनता जौन है एक नाम के पीछे जनार्दन छिपल बा आ जनार्दन नाम परमात्मा के हो तो ये परमात्मा के निर्देश बा। देखी ये कुल लोग 9 बजे से यही तरी बैठल बा और अगर यदि वक्ता वो बढ़िया बढ़िया रहो तो रात भर रह सकता। मतदान के दिन ये लोग अपन सर्टिफिकेट दिखा दिले बा। अब रह गई जे कुशल नेतृत्व हमारा प्रदेश से मिले सिंबल के बंटवारा अगर यदि जनाधार पर कैल जाओ पार्टी हित में कैल जाओ तो मान लीजिए न अच्छा रही पुनः बीजेपी वापस हो जाए। पूर्व सांसद महोदय जी आई रहनी भारतीय जनता पार्टी के एगो मशहूर स्लोगन जोगी जी कहले रहनी जे बटोगे तो कटोगे। तो शाहपुर में तो पिछली दफे मान के चली पार्टी बट गई रहा कट गई अब की परिका माने कि पार्टी मोटी या कि कोटी का बुझाता। देखी नेतृत्व पर निर्भर करेला उहे परिवार खूब सज के चलत रहेला बाकी कहीं ओमे गलत सदस्य हो जाले या बहुत बुद्धि खटावे वाला सदस्य हो जाले तो भाई भाई में बंटवारा हो जाला। याद सब अच्छा ही चाहेला केहू चाहे चलाक होके बौरा होके बुरा ना चाहे गलत काम ना चाहे बस बाकी रोकरा के ई जौन ज्ञान बा ई लोभ से ढोकल बा आ जब तक पुनः पूर्व जन्म के संस्कार के द्वारा यह ज्ञान के उत्पत्ति प्रकाश ना होके तब तक वो लोभवा जौन बा तो क्रोध में परिणित हो जाला और बहुत बहुत सा काम नुकसान कर देला जिसे हमारा पार्टी के काम नुकसान हो रहा बा। जैसे आज से कुछ दिन पहले पूरा बिहार पर बोलो तनी शाहपुर बना उत्तर बिहार से बीजेपी कमजोर रहत रहा और शाहबाद से बीजेपी भारी रहत रहा जन में जे ऐसा ही भइल औरत लोग खाना बनावे तो पूरा तसला के चावल ना टोवे एगो चावल टोवे तो बता दे खाना हो गई कि ना भइल। वही तरीका से जौन शाहपुर के स्थिति हो जात रहा पूरे शाहबाद के बैसों पर हो जात रहा तो ओमे जौन एगो दूगो नेता रहत रहे अपन साख बचावे में सक्षम होते रहे पार्टी विशेष पर जो चले वाला रहत से डूब जात रहा तो तमाम देखी सब हार गए काहे भाई अगर यदि हई शुरू से सेवा में लागल बड़े इनका पीछा जनता लागल बिया तरह हई एगो आ गए कहाँ दोसे अब उनका के ओहिजे वो दिग्भ्रमित करके प्रदेश के नेता लोग के असेंबल ले ली। तो अब की परिकार माने एगो आइल बनी कार्यक्रम में पार्टी के सवाल के जवाब ई तो हमनी के मंच पर छोट मानी जा गांव गांव में रहे वाला मानी जा वो बड़ नेता लोग के लिए एथी रहल हा ओपर बुलावल गए रही हमरा के तो हम जरूर कहती जे मैं लोग तमाम नेता वहां से खाड़ होकर बोलल तो जनता पर बोलल हा और जनता पूछत ये लोग से जे हमनी के तो अपन काम कर रहल बनी जा रहुआ सब कबले सुधर
रावा सबके सुधरे वाला कोनो दिन मुहूर्त बा? ये सुधरल सब है आ कि वही रवैया से चलल सब है? उ लोग बताइए नेता लोग। पूछनी है नेताजी आई रहे तो कहनी जब अब देखो भैया, देखो बलाते नानू केहू पूछी, अगर यदि वो मंच के संचालन करे वाला हमनी उस आदमी के जरूर बुलौले रही, हड़हड़ा के पूछती जे जवाब कहिया जगल की सुतले बड़ो। हई लोग जागल बा, माई लोग देख लो, अब भाइयों लोग जागल बटे, ये ऊपर से तड़पत लोग बाकी हटत नहीं छे लोग। शाहपुर के लोग ना हटे लोग, शाहपुर के लोग जागल बा, जागल बा वहु दिन जगला के सर्टिफिकेट दिखा दियो लोग, 50,000 के जोड़ी पहुंचा दियो लोग, होते मुठी एक बीता के लइका के चंदा के जोर है का प्रदेश के नेता लोग ना देखलू चीज। देखो ई कुल समझे मीडिया समझे समझावे वाला चीज ना हो। जब ठोकर बाजी तो अपने नई के बांधे लोग, तो 18 के 18 जो नुकसान बा तो प्रदेश के सर्वोपरि लीडर जो बड़े तो नहीं तेरी ताकत है टिकट माटे वाला लोग को क्या कर दो भाई कहाँ है? तो ऐसे हमारा आशा ना भरोसा बा, उम्मीद ना विश्वास बा ये जौन भी हुई तो अच्छा हुई। अब की परी निर्णय अच्छा ली लोग। बिल्कुल बिल्कुल, अब की परी जो निर्णय हुई अच्छा हुई। मैनेजर चक का नाम बाजे शाहपुर के जनता जागी गईल बिया, भारतीय जनता पार्टी के शीर्ष नेतृत्व के जागे के बाद देखे के बाद जे केने केने के माहौल का बा, बाकी एक बादे डिसीजन लेवे के बा। बाकी हमनी के खबर में इतना ही। हम ब्रजेश राय, देखत रही दियारा भोजपुरी। चैनल पर नया बनी तो फॉलो कर ली, यूट्यूब पर देखत रही तो सब्सक्राइब कर ली। बाकी यही तरी देखत रही, आपन बोली आपन माटी, दियारा भोजपुरी खाटी। बहुत बहुत धन्यवाद।